हेलो गाइस, मैं फेर लेके आ गे हंव एक ठो कस्टम मैच 4v4। Kabir Singh हवय, एक बंदा नॉक हो गे, एक बंदा देखा, देखो कबीर सिंह मार पाथे कि नहीं। कबीर सिंह देख, एक गोली, तीन गोली, एक देख मारे, कबीर सिंह के बंदा, सातों बंदा वाला खूब करता है, लौड़ा देखो मार दे, एक गोली, लेकिन सीखो मैं है ना। अब हमर पास कबीर सिंह बचे हे, ओखर पास दो बंदा बचे हे। अब देख पाथन कबीर सिंह का कर पाथे, एखर दाई चोद नॉक हो गे हे, तो एक गोली को। अब एक बंदा कहाँ करत हव नाम के प्लेयर बचे हे ना, वो बंदा मार दे देबे। एक गोली में तीन गोली करी दे दे। अरे लौड़ा मेडिकिट करत रहिस, गलती से पीछे मारिस, ओखर दाई चोद मार दे मोर दोस्त ला। दूसरा राउंड में आ चुके हैं। करत हव, ये सब बंदा ल देखा है ना, मैं वीडियो बना है ना। का, राजेश एकर दाई चोद लौड़ा खाली चिन्ह। राजेश छोट चुतिया है। अभी थोड़ा हवा हुआ साउंड आ सकत ना, खेत साइड वीडियो बना था। आज वैक्सीन लगवा है, मतलब सेकंड डोज है ना, और गांड फट गई से। और कल मोर बर्थडे रहिसे, से कि कोई नहीं लगवा कहत रहा। कल रात सीख नहीं पी पाता ना मैं, है ना। मैं नहीं पिया था ना, छोड़, पी ले, हाँ, एक गोली में तीन गोली है ना। अरे कबीर सिंह ये मारा है ना, और बंदा है। अब सब एखर दाई चोदा मन तो मर गे ओखर पार के। कबीर सिंह पूरा सब ल मार देथे, हेड मारे हे। अब एक बंदा ओखर बचे करत हव के, अब कति बंदा दिखत तो नहीं, ए दे हवे एखर दाई चोदा, एखर दाई चोदे दे पकड़ के। खूब मारही लौड़ा है, एक डिजर्ट निकल लगे, एखर दाई गांड एक भोसड़ी के मारही चे, मादर चोद मर, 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 तो दाई चोदा, ए लौड़ा बाची है, नहीं माता रे, देखो, एक खत्म है, तीन झन एखर दाई चोदे बरा थोड़ी बाची है ना, देख खूब हंसत हे, चोदू मन है ना। कौन बंदा बचे करत हव डहर ला देखा, हाँ, ओखर बंदा सीजी राजेश, लक्की, राहुल, चोदू, ए देख, दाई तो फंस गए का है, ईटा जोड़े अच्छे नहीं होता है फिर मेरा ना। अब ओ बार यही एक बंदा नहीं देखा ना, ये रितेश, कबीर सिंह ने मार दी करता है, चोदू बंदा मारता है। और बंदा है, चल, गलती से मारी से मारी थे, ये मारा, हमार है, ये हवा हुआ साउंड आत ना, हवा ध्यान मत दे, हवा, बादल, आसमान, नमस्कार। अब भैया वाले तको मर के छोड़, अब भैया वाले हमन के राजेश तको मर के, है ना, राजेश को तो खदाई छोटी। अरे देखो, लक्की बचे हे, ब्लैक माफिया, कौन कौन बचे? ब्लैक माफिया का कर पाथे? हमरे टीम में रहिस नहीं है ना, कबीर सिंह के मतलब ये मेडिकिट करत है, तो गांड फटे हे, तो तेला तो मार देथे ना। एक झन कौन मारे, छाट पता नहीं चलत, मतलब दिखत नहीं, गंधरौटी छा गई ना। अब हमारे पास सिर्फ रितेश बस बचे हे, ओखर पास तीन झन बचे हे, एक गांड मार दी। नहीं, दू झन बचे हे, रितेश, ब्लैक माफिया, है ना? तीन बचे हे। अब कहाँ है? इधर कूदत, ताई चला बेंचा सा। अबे बेंदरा कहाँ है? ए, बेंदरा किधर है बे? झांटा ना, इतनी बगीचा ढका देगा। सॉरी भाई, माफ कर दा, मतलब आने ताने हो जा शब्द विलोम पर्यायवाची झांट, है ना? छोड़ा झांट हो। अब ओला पकड़ा हम, तब दे दू झन बंदा, ए, फिर नॉक हो गई, चूतू झांट हा। ओखर पार के ना, हमार पार के सिर्फ एक ही बंदा बचे, कोनो ब्लैक माफिया। अब ओकरा झांट करिए, तो मार दीजिए बे। झांट करे थोड़ी बचे भाई, है ना? चले, राउंड तो गए, हमारे एक हो गई, खट्टू हो गए। अब ये लक्की जावत है एकदम लहराते हुए, जमी को छू लूं आसमां, मैं चांदनी बना दे। कबीर सिंह देख, एक गोली में तीन गोली। यही एक ठा उम्मीद, ताकतवर शक्तिमान डॉक्टर जयकाल है बगला की जिता सकत मैच ला ना। अब देख लेथन। अब ए दे लक्की का कर पाथे ना, करत हमार के खटाई चोदा होथे, बिंदु ओखर अच्छा फगे बे, और चित्र ओखर अच्छा फगे, कब के मारे झांट नहीं जाना, वीडियो थोड़ा काट देना तो ए दे, कबीर सिंह एक ठा उम्मीद है ना, शक्तिमान, अब कहाँ के खटाई चोदा, कबीर सिंह ला मार देथा, तो भोसड़ी के मादर चोद, तोर दाई चोदन घिसला घिसला चोदा। अब कौन कौन बचे हे? छाट, हमार पास तीन झन बचे, ओखर पास दू झन बचे, रितेश मारत हे ते। हम रितेश बचे, दीपक बचे, अउ का बचे, ब्लैक माफिया बचे, हर के नाम नहीं बताना, देख रहा तो ना, अंधरा मत समझ है, हाँ, ठो। अब कौन कौन ये देते हैं, अब कौन नॉक हो गए, छाट, लावड़ा खाली कौन थे, दीपक नॉक हो चुके हैं। फिर रिवाइव होके ओखर पर दो ही बंदे होते हैं, फिर दीपक नॉक हो चुके हैं। अरे यार, कट हो, वो साउंड आ रहा है, खेत रे, मर गया, हाँ, तेरे दाई चोदा हो। ये देख, हंसल फैल गया। तीन बंदा बचे रहिस, तो नहीं मार सके। तब कबीर सिंह फिर दे आ चुके, तीसरा, चौथा राउंड में। अब रितेश एक करत हूँ ओखर पार के, रखो, का नाम है तेरे, है ना? अब ए राजेश मार कबीर सिंह, हाँ, तेरे तो दाई चोदा में मोर संगी मारे तेरे, तेरे बहनी चोदा, अभी ला एक गाड़ी देता पता है? का, हमार मन झांटा ना, छोड़, हम कुछ गाड़ी दे, चाहे मत दे। अब कती हव बंदा मन दिखत नहीं है, तो चोदू बुरी ते करत होते ना। अच्छा खेलथे, लेकिन न्यू आईडी में जानबूझ के आए हैं, अपन नाम बताइस बाद में कि मैं हर ऐसे की क्या। अंतिम के वीडियो हवे, अति दिन बाद वीडियो डाला थे का, क्योंकि कुछ समस्या हो गई से। का समस्या पता है? कुछ नहीं हो रही झांट, फ्री माइंड रहिथंव, कुछ समस्या नहीं हो रही इसमें, एक भी समस्या नहीं हो रही इसमें। ये देखे, मर चुके, तेरे तोर दाई चोदा हो, दू ठी बंदा नॉक करके भाग गयो लौड़ा। कुछ नहीं है, करत हम बस बचे घर वाले पूरा टीममेट हमार पार के एक झन बस बचे है। ओहो बैठो के कबीर सिंह देख लहराते हुए चेरावना मार दी चला। खत्म ही कर दी लगथे। गोली तीन गोली मार रहिसे। अब ओखर पार के एक बंदा नॉक हो चुके हे, मर चुके हे। अब सिर्फ ओखर पार के तीन बंदा बचे, बाकी चार बंदा हे। राजेश हे, लक्की, लक्की का कर पाथे, लौड़ा धरा राजेश हे। राजेश तो मर ही दे गया, ये देख कबीर सिंह मार दी, चल, तोर दाई चोदा। मैं कबीर सिंह छाता वाले वे ही है। हाँ, सोनू बता, ए, असली नाम ले रखा ना, वो एफएफ डॉक्टर भाई, वही डॉक्टर के भी जरूरत है मोला, काहे पता है? दूसरा वैक्सीन लगा, अरे बाबा आ गिस भैया, पकड़ के लगवा दिस वैक्सीन ला, डबल डोज वाले जैसे कि हाथ हमर कूदो दर्शन लगत भाई, अति पिरात भाई। कल लगथे मोर बर्थडे, त सब्सक्राइबर मोर 41 झन हे, त 3 करोड़ कर देता का? त बाढ़ जती तब बर्थडे गिफ्ट आथे ना, सब्सक्राइब करम तो कुछ के उंगली दर्द पीरा उरा कुछ नहीं है ना। एक बंदा करत हा नॉक कर दे हे, मार दे दे कबीर सिंह है ना। त बढ़ा देता त कबीर सिंह मार दे दे। त एक आध झन सब्सक्राइबर, लाइक वाइक 100-300 मेडिकेट करत हे। घर पास पे नहीं है। अब निकले कोशिश करत हे, ओ पार सिर्फ कौन बचे करत हो, बचे मार दे कबीर सिंह, इतना बोलता है तेरे पे। मार दे, एक लाइक बनथे ना, मार देता है ना। ये तो बे, तो बे कर। अब नहीं मारी तब लाइक कर देन भाई, और ठेल के ना, है ना। अब वो राउंड अंदर किसी वो राउंड का कर सकत देखत हन राहुल, अउ का नाम है, झांट पढ़े ला नहीं, हिंदी में पढ़े नहीं आए, इंग्लिश पढ़ता मैं, सिर्फ इंग्लिश। ये दे हवा चलत हे कबीर सिंह हे, अउ का है, सब तरफ ले देखा ना, मैं देखा सेती कि मैं वीडियो बनात रहे, मैं नहीं खेलत रहे। काहे सेती नहीं खेलत रहे पता है, मैं नहीं खेला, मैं ज्यादा पर सब लोग मार दे सकी के, वाला बात है, मोला भगवान दे सकी कर दी से ना। लौड़ा खा ली दीपक। दीपक है तो बचा आहे है, राहुल बचा आहे। और तीन साथ कबीर सिंह थोड़ा सा जो मुझे लगी इसमें थोड़ा से। ओकर पार के एक बंदा मर चुके, करत हवय सिची राजेश, राहुल राठी बचे, कबीर सिंह थोड़ा थे, हमारे पास चार बंदा बचे हैं। और एक चला नॉक कर दे हैं। और ये देखा दाई चोटी कबीर सिंह देखा है, एकर से तो लाग रही चाहिए खाना। और देखा एक दिन के, लेकिन दो राउंड होए कबीर सिंह मन के, ओखर पांच राउंड हो गए। एकर सेती मैं नहीं खेला था, ओखर सेती कबीर सिंह अकेला है, मोर स्क्वाड के करत है, दाई चोदा गोला बना के बैठे है ना। छोड़ कर दाई चोदा, अति हवा चलत बे, थोड़ा डबे, थोड़ा आगे पीछे हो चाहिए तो माफ कर दे यार, काहे पता है। अभी धान वाला लुवई चलत, हवा लुवई चलत, हवा लुवई नहीं चला ना, धान लुवई चलते झांटो, है ना। थोड़ा एक नॉक कर दे दे, कौन नॉक करे पता तो नहीं, झांट दिखात नहीं, नाम रख लिया, ब्लैक माफिया मार दी थे करता है चोदी दे, AWM धरे कर बहनी चोदा, चला लाते देख, ये रिलोड कर कर कौन मारते भाई, झांट दिखा ले ना, बाण धर ले, गाना होती चला दे, बोलता है चोदा। कबीर सिंह एक ठो मिस शक्तिमान अश्वत्थामा यही है। भीष्म पितामह, ये पिस्टल ले ले, मोरे सको दिन ना देन यार, 90 कैसे की ना 80 भेजा ले रिसबे ता पिस्टल ले, हाँ, ऐसे की कमांगी सही हवे। यही तो बस बचे कबीर सिंह, मार ही छाटेला। जी छोड़ा है, मेडिकिट भी नहीं करत हम बचे है। लक्की पक्की बचे, ओ राउंड मर चुके हैं, दूसरा राउंड आ चुके, खट ले आ गई इसमें, मार वाला जाना तो है। अब 6-3 हो चुके हैं, और बंदा कहाँ है पता नहीं चल पाता। एक बंदा तो कर दाई चोदा ऊपर डोले में दे ऊपर वहाँ है, कर गाड़ फटे हैं। राहुल के ओखर वजह से ऊपर में आ चुके हैं। अब देखा था, ये दे, ओला मार दे, कबीर सिंह मारी सो दूर ले। कर सेती मैं जाना था ना, ये दे, मैं बोले है ना, कबीर सिंह बोले तो मारा भाई, राहुल तक हेड मारे हैं। सिर्फ ओकर ऊपर के दुए बंदा बचे हैं। अब ऊपर में हवा, वो दोनों का साथ तक एक बंदा है, करत है, राहुल है का ऊपर में। कबीर सिंह इतनी आ चुके हैं, एदे ऊपर में। एक कूदा मत, एक कूदी जे पीछे मारे तो दाई चलो, एदे मैं कहे ना। पीछे में रहिस कबीर सिंह। एकर सेती मैं बता, मैं फोन में रहबे, अरे इकट्ठ बतात रहे, देख देख केती होती है, से का ना। तो चीटिंग मत किहा ना भाई, चीटिंग कही है तो रोंधी के सकत है, चीटिंग नहीं ना। अब एदे ही बस बचे करत है, खरदाई चोदा थोड़ी मत खरदाई चोदी, एद मार देते हैं। ये प्रो है मोरा टाइप है ना, प्रो नहीं है, छाट छोड़। लक्की, लक्की कहाँ जात है पता नहीं, लक्की कता पता नहीं। दीपक खरदाई चोदा ते डब्ल्यू धरे ही प्रो टाइप बने घूमत रहिथे। ब्लैक माफिया चले यही साइड, पूरा बंदा आ चुके हे, ऐसे कहत रहिस हे। अब मैं खेत साइड आके वीडियो बनात हँव, एती तेती बकत हँव, कबीर सिंह भी जात हे, पर मोर घर का हे, मोला बड़ा हुरस दिस भाई, डर डर में आते तंग देख के बनात हँव, मोला दिखत भी नहीं हे। इधर राजेश नॉक हो चुके हे, लक्की नॉक हो चुके हे, अब सिर्फ बचे ओकर पार के दू झन बंदा बचे, करत हे, राहुल वाइटी बचे हे। अउ हमार पार के पूरा कबीर सिंह बचे, छाता वाले ना, सोनू नाम धरा दे, फेर असली नाम ले रहा भाई, चल, ठट्ठुल के ना, ऐसे डॉक्टर है ना, वो आने वाला है मोर भाई है, है ना, आने ताने वक्त के झाड़ करत हे, फेर बचे तीन पे धोके अकेला अकेला बचथे, खरदाई चुकी है ना। ए मारिस रे, क्या हेड मारा है, दिल छू ले आसमां, कभी चांदनी दिखाऊं, लवड़ा खानी। कबीर सिंह के रहते झाड़ बाज होते हैं। ए देख, हंस ले दउआ। ठीक, ए अभी वो दिन ना रात कन पिए रहे ना, तो रात कन 12 बजे फोन कर रहा है, चला खेलबो, ऐसे के रखी ते घर रिक्की ऐसे कहे ना, तो और मैं रख देना, शुभम भी आता, ए फेर असली नाम लेटर का, वो गोडजिला है का है ना, छोड़, हो गया असली नाम लेटर था ना, हर पीता ना। तो वो दिन वाले फोन कर रहे हैं ना, अभी मोला काहे दिखाते इकट्ठा पता है? का पता जहाँ वीडियो लेने काटे नहीं कर पाए का भाई, है इकट्ठा सही दिखे लगी, ये पता नहीं चल पात है कतका टाइम जाही का होही, मेला नहीं काट पाए है का यार। अभी तो पूरे बंदा वाला दिखात है नहीं वो पार के। करत हो राहुल, राहुल सब ए दे करत हो, सीजी, राजेश, लक्की, दीपक, ए चूतिया है, AWM बस धर रहे थे, कुछ नहीं कर सके हैं। कहाँ है कबीर सिंह? बस एक ठो उम्मीद है, ये तो फंसे हैं, ये तो, ये राजेश अलग अलग टीम के पता नहीं चलत का कर पास। लक्की हम मार दिस, लक्की पिया दी चला। छोड़ा, मरन दे मादर चोद मन ला, मर गई थोड़ा, मार के। मैं थोड़ा लैग हो गइस का, मार, मार खरदाई चोद, मार, मार, ठोक नहीं तो ले जाओ। मार के खरदाई चोद, मार AK-14 बुचिंग से। ये खत्म कर दे, कबीर सिंह छाता वाले राहुल के हत्या कर चुके हैं। अब अंते जाए कोशिश है, अब करत हाँ सब चीज बंदा बचे, एक ही के बचे है, एक गाड़ा वैक्सीन लगा देना, इतना मार रहे, खूब मार रहे हैं ना। कबीर सिंह छाता वाले एक ठो उम्मीद है ना, बार बार ओकरे काहे नाम लेथा पता है, वो पैसा दे रहिस मोर ना, एक करावे के, मोर प्रचार प्रसार करावे से कि अपन गांव के सरपंच वही है, मेरे को दलवारी से, अब निकले कोशिश कर, ए चू तू झांटे थी मर गई थी। वो बंदा नॉक हो चुके, एक बंदा बचे, बचा पाथे कि नहीं, मोला नहीं लगत हे। त ए वीडियो शायद तक यही में समाप्त हो जाए, तो सब्सक्राइब कर दहा, वीडियो ला लाइक कर दहा, गली।